तोरा माई के बन बहुत जमाई यही लगन में कर बहुत पगाई तोरा माई के बन बहुत जमाई यही लगन में कर बहुत पगाई जल्दी करी दही हाला के जेबो अपन गाँव जल्दी करी दही हाला के जेबो अपन गाँव नहीं तो पर तो भारे आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी डीजे मिक्स बाय बलभद्र सिंह तोरा हम बना के रखबोगे रनिया छोरी तू बन जोगे हमारे कनिया सोना के कीन देबो तोरा नथुनिया हमर तू नाम कर दे अपन जवनिया हे गे सोना तोरा हम बना के रखबोगे रनिया छोरी तू बन जोगे हमारे कनिया सोना के कीन देबो तोरा नथुनिया हमर तू नाम कर दे अपन जवनिया नहीं सोच विचार हाँ कर एक बार नहीं सोच विचार हाँ कर एक बार नहीं तो होई तो भारे आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा राजू राजबंशी के मानी ले बात गे धरी ले छोरी आफिकवा के हाथ गे नहीं तो छोरा कोनो कर ले तो घात गे कर तो पंचायती दुआरी पे जात गे हाँ गे छोरी राजू राजबंशी के मानी ले बात गे धरी ले छोरी आफिकवा के हाथ गे नहीं तो कोनो छोरा कर ले तो घात गे कर तो पंचायती दुआरी पे जात गे हाला होई तो गे पगड़ी बाप के गिर जे तो पगड़ी हाला होई तो गे पगड़ी बाप के गिर जे तो पगड़ी होई तो चुगली जारी ओई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी ओई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी तोरा माई के बन बहुत जमाई यही लगन में कर बहुत पगाई जल्दी करी दही हाला के जेबो अपन गाँव जल्दी करी दही हाला के जेबो अपन गाँव नहीं तो पर तो भारे आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी आई बोला के हाँ फोर व्हीलर गाड़ी तोरा लग जेबो पिनाई के पारी।